सहर रेला हे त का फसर फसर सुतते रही। दिखे बर श्याम सुंदर अउ पादे बर धमक्का। अरे टुरा, दिन भर फ्री फायर खेलथस, चल धान लुए ला। फेर चालू होगे तोर चोचला। निपोर नी जाय मोर धान लुए बर। जब ले धान बोआए, भुतियार बना के रखे हो मोला। नांगर जोते बर बइला के संग म फांद देव। बियासी करवाहो, निंदई करवाहो, चलई करवाहो, अब धान लुए बर कहात हो। धान लुए बर जाय बर कहूँ खिच्ची किरिया पार दूँ मैं। अतक टाय टाय काबर करत हस रे? बनिहार नी मिलत तभे कहात हों का? भारी टाय टाय करे बर सीख गेस बे, मारहूँ नी थपरा ला, मुड़ डारबे साले। भले मुड़ डारहूँ, लेकिन धान लुए बर नी जाओं। नानी के, अउ एकर पावर ला देख। भारी टाय टाय करत हे, हटा के देना टुरा ला। ते चुप्पे चाप रह बड़का दाई। अगर मैं लगाहूँ ना, त अपन बाबू ल याद कर डारबे। ये दे, एक झन महारानी, लुवई टोरई के दिन में अतेक बेले सूत के नी उठे। सब बनिहार खेत पहुंच के होही, अउ अभी तक ले नींद भांजत हे। ये दे, सुंदर हे कहिके भारी सहर ले मांग के ला हे। सहर रेला हे त का फसर फसर सुतते रही। दिखे बर श्याम सुंदर अउ पादे बर धमक्का। आई उठ ना या फुलचुकी, धान लुए ल जाबो। ये उठा गुड्डू तोर डौकी ला। का होगे भौजी, का होगे? ए देख तोर डौकी ला, अतेक बेर होगे फसर फसर सुतत हे। अबे उठ ना रे चकाड़ो, तोर बेरा नी होय का? क्या हुआ जी, इतना जोर जोर से क्यों चिचिया रहे हो? अरे जकाड़ो, धान लुए बर जाना हे, 9 बजत ले सुते हस। वाह, मैं अपने पापा पुरखा में कभी खेत नहीं गई हूँ और तुम मुझे धान लूने जाने के लिए बोल रहे हो। पापा पुरखा में नी गे हस ना, बने करे, अब डौका पुरखा में जाय लागे। चल जल्दी तैयार हो। हमन तो नी गे रहेन या, हैं? हमन तो नी सीखे रहेन कुछु ला, अब तो सीख गेन का? और एती तेती कटाएगा तो मैं नहीं जानती। अरे तो चल तो सही, चार कर पर लुबे नी साले ला। ठीक है, आप लोग रेंगे रहो, मैं आ रही हूँ। ई दद्दा, इतना बड़े खेत को लूना है, मेरा तो रगड़ा पक जाएगा। वाह रे जकाड़ो, 1 एकड़ के लुवत ले तोर रगड़ा पक जाही। अब बात तो अइसे करत हस जानो मानो खेत भर ला एके झन लुबे। हार्वेस्टर में ही लुवाते जी, सबका यहाँ जांगर तोड़वाने लाए हो। अरे जकाड़ो, एहा खाए के धान ए, अब्बड़ झरतीस अउ नुकसान होतीस। तेखर सेती एला हाथ में लुवत हन। त सबोच धान तो खाने के लिए होता है क्या जी? कौन सा धान पीने के लिए होता है? अरे जकाड़ो, मतलब ये बेचे के धान नोहे, घर में रख के खाए के धान हरे। कभू कभू मैं ये सोच में पड़ जाथों साले ला कि तोर कर दिमाग है भी कि नहीं है। वाह, काकी कर दिमाग है काका। वो बात अलग है कि ओला उपयोग करे बर नहीं जाने। हाँ गुड्डू, तुम भी मेरा मजाक उड़ा लो। नहीं काकी, मैं तोर सपोर्ट करत रहे हूँ। चलो जल्दी जल्दी लो, तहन आज कुकरी साग खाबो साले ला। ठीक है जी, देखना मैं कितना लकर धकर लूती हूँ वो। आई सुन न बहनी फुलचुकी, तोर बबा ल तो वहाँ सुते सुते मर गे कथे या। वह दे, त कोन खड़े खड़े मरते हैं यार? सभी तो सूते सूते मरते हैं क्या? वइसे नी कहांव रे दुखाही, नींद परे परे मर गे कथे का कथों या? हाँ, उसने तो बताई थी मम्मी, मुंदरहा किन पता चला बोल रहे थे। वाह, मैं सुनी हूँ दीदी कि रमौतीन के टूरी अउ ओ पारा वाले छोकरा के बेटा भाग गए हैं करके। जान दे वो, चाटे कस करत हे रोगही रोगहा मन ह। नान नान हे अउ लाहो ले कस करत हे। ए डौकी जात मन के चारी चुगली, कोन जनी कर मन के मुंह पिराथे, धुन नी पिराथे। चलो जल्दी जल्दी लुआ, लफर लफर धुंकत हो। वाह, थोड़ा बहुत सुरताएंगे नहीं क्या? कनिहा कुबर टेरगा गया हूँ। वाह, सुरताना उरताना नहीं, ये पांच सगी ना तब सुरताहू। तो संगवारी हो, मेरी धान लुआई आप लोगों को अच्छा लगी होगी तो वीडियो को लाइक करना और अधिक से अधिक शेयर करना। और संगवारी हो, उस सब्सक्राइब वाले बटन को आप लोग चाहे हंसिया में काटो, लुआई करो या फिर फाड़ो, लेकिन क्लिक हो जाना चाहिए। धन्यवाद संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। जय जोहार।